बोलो शिव गुरु की जय, मैया भवानी की जय, प्रेम से बोलो सच्चा दरबार की जय, हर हर महादेव। देखिए गुरु बहिना, एगो शिष्या रहली, वो महादेव जी के गुरु बनवले रहली कुंवारे पर के। कैसे गुरु बहिना? ए गुरु बहिना जब उनकर शादी के दिन रखा गईल तो गांव घर कहल कि ए गुरु बहिना देखो अपन लड़की के अब गांव न घूमे तो जय हो जय हो। लगन लागल बा एही में केकर नजर कैसन बा हां ए गुरु बहिना कि अब चर्चा कइल बंद कर। उ गुरु बहिना उठली त अपन लड़की के चर्चा करे के मना कर देहली। का करे से अपन घर ही में चर्चा करत करत इनकर जीव कुलाग रहे। जय हो जय हो। शादी ब्याह भइल गइली ससुरा, उनका रहल ना जात रहे चर्चा कइले बिना ना जात रहे। खूब का कइली कि ससुरा में आंगन घर उठी के भोरही लीप देली, लीप पोत के एकदम दिया बाती बार के पूजा उजा क के लगली अपन ही गुरुजी के चर्चा करे। जय हो जय हो। अब जितना नौ नेता रही रहली जा सब लोग उनकरा के माने बोले लागल, कहे लागल कि तो कह देखो पागल सन काहिन ले बियाह कर देहन जा कि सब कनिया आवेली स त अपन घर में बढ़िया से घू घू काट के रहेली स। सास ननद जौन आ रहावेले तवन करेली स ना तो घर में अपन बैठे रहेली स। जय हो जय आ ई त आइल त एकरा के कुछ कहई के नइखे परत, अपन करे लागत उठल अन्हारे मैं पोत पात के देखा ना टोना टमानी करे लागल। देखे लागल। जय हो। त कैसे कहतड़ी? कैसे कहतड़ी? प्रेम से बोला शिव गुरु की जय, मैया पार्वती की जय, कार्तिक गणेश की जय, एक बार बोलो सच्चा दरबार की जय। ए गुरु बहिना देखी नीमन काम कइला पर केहू के मने ना भावेला, जितना बेकार काम में मन लागता त देखी गुरु बहिना कैसे कहतड़ी। अरे चाहे सासू मारो